जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, अभी मैं अपन ब्लॉग के शुरुआत करत हूँ संझा के बेरा से, है ना। तो अभी मैं ह सो के उठ चुके हूँ, मतलब कि शाम के मोर सोए के आदत हे, तो मैं सो के उठ चुके हूँ। और अभी जो है अपन ब्लॉग के मैं ह शुरुआत करत हूँ, है ना। तो फिर आप मन ह बहुत दिन से जिद करत रहो कि दीदी अपन यहाँ के गुलाब के फूल ला दिखाबे अइसे करके, त मैं छत में आऊँ तो सोचे हूँ कि चलो मोर संगवारी मन ला गुलाब के फूल ला दिखा देत हूँ करके। तो ये देखो गुलाब के फूल ला आप मन दिखाओ दीदी, दिखाओ दीदी बोलत रहे ना। तो ये देखो अभी का है गर्मी के समय चलत हे ना, तो उतना बड़े बड़े नहीं खिलत हे जितना पहले मतलब बरसात के दिन मन में खिलत हे वैसे नहीं खिलत हे, छोटे छोटे खिलत हे। देखो पत्ता मन भी जैसे बरसात के दिन में दिखथे वैसे नहीं दिखे, काबर कि गर्मी के दिन में तो इंसानो ह मुरझा जाथे, मतलब गर्मी के देखे म, त फिर पौधा का चीज़ होथे, है नी? बेचारा मन तो उहू तो एक ठो जीवे टाइप हरय पौधा भी ह। तो गर्मी के देखे तो गर्मी भी बहुत ज़्यादा बढ़ गे हवय, हालत बेंड हो जाथे। कहीं भी बाहर वाहर जाबे तो ओकर से अच्छा अभी गर्मी में बाहर मत ही निकलो, वही बहुत अच्छा है, काबर कि लू वो सब पकड़े के डर रथे, है ना। तो चलो फिर आज के हमर ब्लॉग के स्टार्ट करथन। आज के हमर ब्लॉग वीडियो में का का है तेला जाने के लिए आप मन हमर ब्लॉग वीडियो में बने रहू। तो सबसे पहले मैं तो जावत हूँ नीचे, काबर कि मैं सोचत रहे हूँ कुछ खाए पिए के देखते हूँ करके, कुछ मिल जतिस ता किचन में जाके अइसे करके। तो किचन में जात हूँ मैं अभी तो सबसे पहली। चलो फिर देखते हैं आप मन के साथ में देखो, ठीक है। फुलहासन लागे दाई, बगिया झुमर के बगिया म जन चले। ये देखो हमर घर के किचन, हमर घर के फ्रिज, किचन नहीं फ्रिज। फ्रिज में पति देव ह ला के रखे हे गुपचुप, जे गुपचुप ला आज बनाहूँ करके बोलत हे। अउ मैं पॉलीथीन में पैक करके रख डले हूँ ककड़ी, तो ककड़ी ला फिर खाए के मन करत हे, इही ला निकाल लेथों। ककड़ी, ये देखो, मैं सब्जी मन ला भी पैक करके रख दे हूँ, काबर कि फ्रिज में पैक करके रखबे ना तो ठीक रहथे। फ्रिज में ना सब्जी मन मैं सबो ला इसने झिल्ली मने बांध बांध के पैक कर करके मैं रख दे रहता हूँ। ऐसे तो बिना झिल्ली वाला भी फ्रिज आथे, मतलब कि सब्जी मन ला ऐसे ही रख सकथन करके, पर हमर यहाँ जो फ्रिज हवे ना, ओमा झिल्ली म सब्जी ला मस्त बांध भुनी के रख दे, वैसने वाला फ्रिज हरे, है ना। तो फिर अभी मोला ककड़ी खाए बर सूझे हे फिलहाल तो, काबर कि शाम हो गे हावय और रीना देवांगन ला लगत हे भूख, है ना। ताजा ताजा ककड़ी खा लिया। ये देखो ककड़ी। तो चलो फिर ककड़ी ला भी काट लेथन, मम्मी के लिए भी और मोरो लिए भी। और पति देव तो अभी आराम करत हे, ओकर कुछ टाइम बाद में फिर जाही अपन दुकान में, तो बाद में ही तो बोला खिला देबो, है ना। और पापा भी अभी आराम करत हे, तो सिर्फ मम्मी अम्मी बस तो हन, तो दोनों के लिए काट लिए जाए। तो संगवारी हो, अभी मोला मम्मी ह बुला ले रहिस हे, काबर कि कस्टमर आ गे रहिस हे, मोर ब्लाउज देवइया मन ह, है ना। तो फिर ओकरे लिए मोला थोड़ा जाए बर पड़ गे रहिस हे। तो आप मन ला बतात हूँ कि ना, देखो ककड़ी जब काटबे ना, तो एकर जो नीचे साइड ला, मतलब ये तरफ ला, है ना, ऐसे काटना चाहिए। ओकर बाद बोलथे, जब हमन बचपन में रहा ना, तब हमर मम्मी मन ह बोले कि बेटा एला ऐसे काटना है, ओकर बाद कड़ू रथे ते भाग जाथे, तो का बोलना चाहिए, तो कड़ू कड़ू भाग जा, मीठ मीठ आ जा, कड़ू कड़ू भाग जा, मीठ मीठ आ जा। ऐसे बोलबे ना, तेकर कड़ू जो रथे ना, वो भाग जाथे बोलथे। तो एला दोनों पार ला इसने करे बर पड़थे बोलथे, ऐसे। अब पता नहीं ये नियम ला काबर करथे, मोला भी नहीं पता, पर मैं एक आध बार अउ करे रहे हो ना, तो फिर जैसे कि एमा कड़ू रही, वो कहाँ भागने वाला है, चाहे कतनो कड़ू कड़ू बोल दे, कतनो मीठ मीठ बोल दे, है ना। पर ये एक नियम हरे जो बोलथे, त महूँ ह इसने करथूँ, कड़ू कड़ू भाग जा, मीठ मीठ आ जा, कड़ू कड़ू भाग जा, मीठ मीठ आ जा। यही प्रोसेस महूँ करथूँ। और ये वाले प्रोसेस ना अपन कौन कौन अपनाथो ना, जो अपन के मम्मी मन ने बताए हवय, तेला कमेंट करके बताओ, ठीक है। तो चलो फटाक ले काटे थन, क्योंकि बहुत शाम हो जी, हम 5:30 हो गए हैं, ठीक है। एला काटे के बाद में फिर मिलत हूँ आप मन से। एला सिर्फ बताए के लिए आप मन से मैं हा थोड़ा टाइम बताए थूँ मोर संगवारी मन ला करके, कौन कौन इसने करथे करके, बस थोड़ा से हिंट बर मैं हा बतात हूँ। तो ये देखो, ये तैयार हो गए मोर मम्मी के लिए और ये है मोर लिए। एमा मिर्ची वाला हरे, ये बिना मिर्ची वाला, काबर कि मम्मी हा बिना मिर्ची वाला कथे। तो चलो फिर मम्मी ला दे के आथन हमर फटाक ले। मोर मम्मी हा बैठे हे दुकान में, वो देख ग्राहक आ गए तो उठ के चले गए अभी। ए ले ककड़ी, ए देखो मिलो आज मम्मी से। कैसे मम्मी? हाँ, हमर बहू के ककड़ी खिलाथे। वाह। मम्मी अपन दुकान में बैठे बैठे खाही अभी। अब मम्मी ला तो दे डले हन ककड़ी ला, अब महूँ खा लेथों। ये देखो, ये हरे मोर ककड़ी। अब चलो फिर खाए के बाद फिर मिलथों, ठीक है। तो संगवारी हो, शाम के दिया अगरबत्ती तको लग चुके है, चाय पानी तको मम्मी पापा ला दे के आ गे हों। तो अभी मैं बस नहीं आए हों, है ना, किचन में, किचन में अउ कोनो आए हे, उहू ल देखात हों आप मन ला। ए देखो, हमर मिस्टर जी पधारे हे आज किचन में। कैसे जी मुड़ा? काबर आज तब बता दे मोर संगवारी मन ला। तो संगवारी हो, ये मोला सोए रहे, तेला उठवा के आज गुपचुप के पानी बना करके मोला उठाइसे हे। काबर की ओकरो रीजन ही मैं बता देत हों। जब गुपचुप मोला बनाना रहिस हे, लाए रहिस पैकेट, तब बोल दे रहिस हे कि गुपचुप के पानी के ला मैं बनाहूँ ऐसे करके। तो मैं बोला, "ठीक है भाई, चटनी बस ला मैं बनाहूँ, बाकी पूरा प्रोसेस तैं कर लेबे," करके, ताकि पता चलना चाहिए गुपचुप के पानी भी बनाए में कितना मेहनत छुपे रहती, कैसे? तो अभी तो फिलहाल मोर से ही पूछत जावत है, सही बोले ना, का करों ऐसे करके। एमा का मेहनत है? एमा कुछ भी मेहनत नहीं है। हाँ, ले ना जी, ले ना, आगे पता चले जाही। कुछ ऐसे सीखबे ना तो कुछ कमी महसूस होही, अरे मोटी तो ये डालथे, ऐसे करके सोचबे तहाने। तब मोटी में का डालथे? का और बताबो? तो चीख के देखबे त पता चलही ना। अच्छा बोला था। अब पापा के लिए भी अभी ककड़ी काटने वाला हूँ, अभी छोटे छोटे पीस में देखो करे हूँ, अभी बारीक करे बाकी है। अब मम्मी हमें तो खा ले हन, अब पापा और ये बस बचे, तब चलो फिर काट लेथों। और ये अपन प्रोसेस मतलब देखा जाही गुपचुप कैसे बनाही तेला। गुपचुप तो का बोलथे, रेडीमेड ला डाले है, पानी बस ला बनाही। ए जी, दही वाला बना लेगा? दही वाला? नहीं पता। बना लेवे ना। तहान ना वो पापड़ी हावे ना, मम्मी बनाए हे तिहार में, कि खाबो चाट बना के। हैं? नहीं, पानी वाला गुपचुप ज्यादा अच्छा लगता है। मोर पता है, तो जाने तो प्रोसेस बहुत लगी चाट में, तको करके ते ही करत है। त मोर मोटी ह देखो, मोर लिए गुपचुप के पानी बनात हे, मतलब गुपचुप के लिए तैयारी करत हे। हाँ, हाँ। कैसे मोटी? हाँ, हाँ, हमर पति देव जब हमला छोड़ के भाग गे, अब हम एती छिलत हन आलू, है नहीं? तो? अउ का बोले, अरे, अब बनाहूँ करके के रहिस हे आप मन के सामने अबे तो में। रे, उफनावत हे, ओती देख। ओ नहीं उफनावा है, मैं जाना थोड़ा। गैस में रखे रहिथे, असने ला, मतलब, ये नहीं रहा है, चेत वेत नहीं रहा है, इसने हाँ, सब चेत ले भी जब चेत। जब ना उफना जाथे ना, तब पता लगथे, अरे, मैं तो कुछ चढ़ाए रहे हूँ गैस में, आगी में चेत करके। ले बिचेत हो जाते हैं जी कभी कभी। हाँ? चेत ले बिचेत हो जाते हैं। बिचेत हो जाते हैं बोला थे। अब बिचेत होथे त हमर नुकसान हो जाथे भैया। काबर बिचेत होथस ते हैं? हैं? अरे, अभी बोलिस हे बनाहूँ करके, अउ एकर ना फरमाइश अभी अलग-अलग चलत हे, होली के दिन से चलत हे, मैं बतात हूँ। तो वो दिन से मोला बोलत हे इडली के लिए, इडली के लिए। हाँ ना। इडली मोर फरमाइश हे। हाँ, लेकिन इडली के लिए बोले रहिस हे, ओकर बाद गुपचुप के लिए। तो इडली ला भिगा के तैयार हो, फिर बोलथे, "नहीं यार, गुपचुप खाबो शाम के।" अब वो देख, सुबह के लिए फिर से मोला भी काम बढ़ही ना, अभी वो पूरा धोए बर पड़ही दाल लेकिन ला। अभी फरमाइश तोर हरे भैया, मोर नो हरे। गुपचुप हा? हाँ। अच्छा। अच्छा। हाँ। अच्छा, झूठ बोलथस। मार्केट में जाबे तो एडान हे, एडान हे जी रास्ता, एडान हे जी रास्ता, ऐसे करके बोलथे, गुपचुप डाहन ले जाथे। बना बेटा, खाहूँ मैं। तो हमेशा मैं ही बनाथों, ते बनाथस थोड़ी ना। चल, अब मोटी का का बचे मोटी तोर बनाए के? अभी मीठा पानी बना ले हूँ। ओ पुदीना पत्ता भी। पानी बनाने वाला है और ये मीठा पानी बनावत है। तो कैसे मोटी आज खाबे गुपचुप मजेदार? वाह जी, अते आलू ला मस्त। गुपचुप मजेदार। ले लेगा गुपचुप मजेदार। मैं डारा अमरी पानी। ते सुन ले वो दिल जानी। जैसे मोटी गाना बहुत अच्छा गाथे। हाँ। आप मन भी डिमांड करथो, बहुत गाना गाथे। लाइव तो लाइव में। लाइव में, लाइव में बिना गाना गाए तो जावे नहीं, तो लाइव में जरूर जुड़े करो कैसे गाना सुने बर। हाँ। ठीक है। रीना देवांगन वीडियो, रीना देवांगन का कथे जी? भुला गयो जी, महूँ रेडियो, रेडियो। चलो तेला अब गुपचुप पानी आराम से बना देथन, अगर रंग में हमन भंग करबो तो स्वाद में भंग हो जाही, है ना? अच्छा, हाँ। तो एला सीधा अब खाए के समय आप मन से मिलो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, खाए के समय ही मिल सकथो आप मन। हम तो चले भैया दुकान। हाँ, हाँ, कन्हल पकड़ देते तो का हो जातिस? तो चलथन फिर दुकान। अगले बार से ना गुपचुप पैकेट में नहीं लाऊं। हाँ, मतलब है बस सीधा ठेला ले हूँ, ठेला तोड़ा। हाँ, जाके ठेला में बढ़िया बने बने वाले खा लो, ये सब के झंझट नहीं रहा है। हाँ, तन बात हो मोटी पेट भरे ऐसा नहीं लागी। हाँ, लेकिन ये बात है कि संगवारी हो, अगर सीधा पैकेट लाबे ना, त मन भर के खाथन, है ना? और ओमा 10-20 के खाबे, 30 के खाबे, 40 के खाबे, 50 के खाबे, तहु मन नहीं भरे रहा है। हमारे यहाँ दो पाकिट तको पूर नी परे, चार झन आदमी में, बता देते हैं। और हमारे यहाँ सबके गुपचुप खाने वाले ही है। मैं और पापा सबसे ज्यादा। ओकर बाद ए, ओकर बाद मम्मी। मम्मी सबसे कम खाथे। चलो ठीक है, एला गुपचुप पानी बनान देथन आराम से। तो संगवारी हो, अब हमर गुपचुप मन बन के तैयार हो चुके हे। ये हरे आलू के मसाला और ये हरे खट्टा पानी, जेमा धनिया पत्ती डाले हों, ऊपर से छिड़के हों। और ये हरे पुदीना पत्ता के पानी हरे, जो पापा के लिए बना हों बिना खट्टा के। और ये हरे मीठा पानी और ये प्याज। तो चलो फिर, ये देखो हमर मम्मी भी आगे गुपचुप खाए के लिए। कैसे मम्मी? मम्मी पहले नहीं खातिस, पर अब खाथे। कैसे मम्मी? और मम्मी पसंद आथे गुपचुप हा। हाँ, घर के बनाए हरे ना, देखा फिर पसंद आ जाए। और बाहर के? बाहर के उतना अच्छा नहीं लगे, साफ सफाई। मेरे को तो पसंद नहीं आए। हाँ। तो ये देखो मोटी हदरहीन ला। कैसे मोटी? हैं? एक नंबर के गुपचुप बनात हूँ। हाँ? अपने बनाए हे और अपने तारीफ करत हे, एक नंबर गुपचुप बनाता हूँ करके बोलत हे। वाह बेटा, दूसरा के मुंह के तारीफ सुनना चाहिए, अपन मुंह से नहीं। तो ते तो अपने तारीफ अपने करथस यार। हाँ? होशियार। मोर तो गुपचुप ना। हाँ, हाँ। ठेला वाले मन बनाथे। अच्छा, ठेला वाले मन बनाथे? गीतांजलि ह पीछे हो जाई करे। मैं लगाऊँ ना, तो देख लेबे फिर। हाँ, मैं जरूर खाऊँ, कोई खाए चाहे मत खाए। कोई ना खाऊँ। देख, कितना नमक हराम है। मोर वाइफ होके ते मतलब पैसा में खवाबे। तहूँ खा लेती, तहूँ खा ले, मैं खा ले, तो नहीं खा ले। त मोर डौकी हस तो फ्री में नहीं खवाबे यार। काला? गुपचुप ला रे, अउ काला? अउ काला खवाबे? देख के अटक जाबे फिर ये करत है। ए, नहीं, तोर ऊपर पुरका देथे तेला सोच। अरे। हाँ, मोर सामने में बैठे हस फिर ते यार। नहीं, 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 ये तो गलत हो जी फिर पुरकाही त। गुपचुप हा पूरा ये बन जाही। चाट। चाट बन जाही पूरा गुपचुप हा, कैसे? अरे देखो पति देव कैसे ए तरफ पूरा अपन सजावट रख। ए तरफ पूरा गुपचुप ला हमन हा मटेरियल भर के रख डरे हैं, मतलब कि टुप लेगा। तेन होशियार चन है एकदम। दही गुपचुप खाया जाए। झेले पड़े है, झेले पड़े है। दबा बल्लू। दबा बल्लू बोलथे, देखो कितना हरामी हो गए रे। दबा बल्लू बोलथे। तुम खा लीजिए। हाँ, तो यूट्यूब चैनल में बैन लग जाई बेटा, दबा बल्लू बोलबे तो। तो संगवारी हो, अब मोर पति देव है ना, बनने वाला है गुपचुप वाला। अभी मोला खिलाही अपन हाथ से। अपन मैं खिलाऊं? हाँ, खिलाओ। बहुत हरामी है। एक तो बहुत सारा पहले से गुपचुप खा डरे, ओतको में मोला बना के दे बोलथे, मन नहीं भरिस त। अरे भाई। अरे बने प्याज डाला करो भाई। अभी समय के नाजायज फायदा उठावत है। आजकल एला गुपचुप खाए के ज्यादा मन लगथे संगवारी हो। ऐसे करबे, शौक ला तको पूरा करे लगथे। उनका शौक पूरा करना चाहिए जी। ले। ले गुपचुप। हस्बैंड हो तो ऐसे, पति हो तो ऐसे। खाए के समय हस्बैंड हो तो ऐसी, और बाद में ताबे मुंह देखन नहीं भाई। देखे से अपन तारीफ, अपने मुंह से तारीफ, मोर तारीफ करत हे। तारे मुंह देखन नहीं भाई करके। नहीं जी, हम नहीं कहें कबू इसमें आना। बेटा सच सामने आ गया, अब नहीं देने वाला गुपचुप बना के। बैठो उधर सामने। सबसे पहले मोर संगवारी मन के लिए अउ मोर चुचवावत हे, रुको। चुचवावत हे संगवारी हो, नेक्स्ट वाले ला। रुक, रुक, रुक। पहले आप मन ला खवाऊँ, तबे मैं खाऊँ। ऐसा मत कर। चलिए, तो सबसे यहू चुचवा दे। तो संगवारी हो, ये आप मन के लिए हरे। अउ मोर यूट्यूब में जितना भी साली साला हेबे, भैया दीदी हेबे, जितना भी प्रकार के माता बहनों, भाई बहनों, जो भी रहा है, सबको संगवारी मन के लिए गुपचुप। ये लो। एक ठो। नहीं, बहुत सारा है। अगर पसंद आ जाए गुपचुप हा, तो आगे आप मन ला मिलही। ये रिजेक्ट कहा था। एक बात बताऊं, हमन गुपचुप खा रहे ना जी। तो संगवारी हो, आज के हमर वीडियो ह बस अतने धुरिया तक रहिस हवे, बस छोटे से बनाए रहे हों आज के हमर व्लॉग वीडियो ला। तो ये छोटे से व्लॉग वीडियो अगर आप मन ला पसंद आ गए होही तो वीडियो ला जरूर लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो तो बिल्कुल हमर चैनल ला सब्सक्राइब करके जाहू और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला तको ऑल में सेट कर लू, ताकि जब मोर नवा वीडियो आही तेकर नोटिफिकेशन फटाक से आप मन के पास में पहुंच सके। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में जल्दी ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।